सुर उमर मारवी दास्तान ॿियो। न को एर न भेर न को ओठी आयो, मूं वटि आयो को न को भावरां भरे पेर। किताब तूं केर आणे ॾींदमि उन जूं, न ख़बर न ख्वाब न को ओठी आयो, हुते जो हित कहीं ॾिनो कोन जवाब। हमीरन हिसाब कोह ॼाणा कीअं थियो। ओठी ॻोठी आणिए को हुते जो हित हेर, त किना जे कोटनि जा थियनि सुरहा सेर। आओ त अखिएं अघां जे पावर ॾींहें पेर, अल्लाह लॻ लतीफ़ चए लाए मतिन अवेर। कोठिन घारे केर महले मुंझे मुंहियो, अल्लाह ओठी आणिए जे नियापा नीन। आऊं उन्ही जी आहियां तोणे मूं न मञीन, मस मुंहिंजे हथ में काग़ज़ के आणीन। लुड़क न लिखण ॾीन किरियो पून कलम ते, जे अमर हियो अध करे से काग़ज़ लिखां कीअं। वाॻियूं जे विसाल सी तिनी चाढ़े चींह, रुआं रातो ॾींहं जीअं उन जी वाईअ में वर घणा। तिन वहनि वेड़ी चन खे रुए न रातो ॾींहं, काल्ह पवारनि लॾियो मूंखे चाढ़े चींह। आऊं जीअंदी कीअं जो उन थर वञी थाणा कया। थर थर अंदर थाक उमर मारू अड़नि जा, लाथाऊं लतीफ़ चए मथां लोईअ लाख। उमर करियो आख पहिरियो थी पन चरां, थर थर अंदर थां वहीं वेड़ी चंजो। सभु तुंहिंजो सूमरा वेठा गिननि नाम, उते वेंदियसि आऊं लोईअ लॼ मथे करे। सहसे सेबा कंजरी लोई लीड़ थियाम, अबाणनि जे आसरे कती कान कयाम। जा ढट ढकियाम तंहिंजो परवर पन रहाईं। सहसे सेवा कंजरी लोई लीड़ू लीड़, वासे वार न वेढ़ियां मर चॻूं रहनि चीड़। मारूअ जे मुहाड़रे अंदर नाह उकीर, हेड़ो हाल हमीर वठी शाल वेड़ वञा। सहसे सेवा कंजरी लोई सी लीड़ुनि, हेड़ो हाल वठी करे वञा मंझ थरनि। मारू मान चून त हुई असां आसरे, सिबी सेबा ॾे भरियो नीह न कचोए। खथीअ वटियूं खुथियूं सती सीणी से, मुछण चोनम के त लॼाईअ थर ॼायूं। वाई उमर आऊं वींदड़ो पुछां कोई, जिते मारू तिते पांधी अलोए। मथे माड़ीअ मारी रुआरे ऐं रोए, पंधां खारियो पहेड़ा के जो उभरी चोए। सारियो सांभियड़नि खे रूह मुंहिंजो रोए, पांधी पवहारनि जो काल्ह न आयो कोई। राज परतो रब खे सूमरा संदोए।